मातेश्री, मोला आशीर्वाद दे, मैं अपन काम म ना सफल हो जाऊं। चना मना पुलिस के नौकरी में जात हंव कहूँ, आशीर्वाद मांगत हस, 10 रुपया काम में जात हस धन 20 रुपया काम में जात हस। आ वो तैं मोर रोजी रोटी के बारे में इसने झन बोले कर, बता देत हंव। हाँ, उही मोर पूरा खर्चा चलथे, तैं का जानथस? सही में ना कतनो कमा, घर में फूटी कौड़ी इज्जत नहीं रहे, मोर दिमाग खराब हो जाए। अच्छा, पापा तुही काम में चेता है। लेकर प्रभु का नाम, सबसे पहले करेंगे हम काम। चल साफ सफाई कर। कोन? मैं साफ सफाई करहूं? तो कोन करही? अरे मैं ही तो करहां गा। देख। एत्ता जा। पहली तोर चेकिंग होही। तैं मोला चोर समझ रखे हस, हैं? तोर काम मैं ह चोरी करे नहीं आंव, बता देत हंव, हाँ। साले नहीं तो। तैं मोर कालर ला धरेच। अब बोल साले। अगर खई ह गंदा मत होके ना, अंदर में रखते रहे। अब दबाओ साले तोला। नहीं, लेगा नहीं।